नान्हे जी छूटत ले मार डारे। ये टोनही सोधे सीखत ददा। कइसे? आदि शक्ति बना दी। अब बनाइस ते में प्राण काकर डालों? कइसे? ते लइका बनाए त बनाए, हमू बनाबो कहिके तो क्रोध हे मन में। लेकिन पुत्री बनाई त प्राण काकर डालों? त आदि देव गणपति ल बलाए लग गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक गणपति कथन ना, वो आदि देवता हे, पहिली के देवता। कइसे? वो लीला करे बर शिव जी अउ पार्वती के बेटा बने। आदि देव, काबर शिव जी अउ पार्वती के शादी होइस ना, त गणपति पूजा करे। हाँ, बालकांड दोहा नंबर 100, मुनि अनुशासन गणपति, पूजेउ शंभु भवानी, कोई सुने संशय करे जनी, सुर अनादि जिय जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदि देवता हे, ओमे संशय के बाते नहीं। हाँ, अब पार्वती अउ शिव जी के शादी होथे त गणपति के पूजा करे हे ओमा। कइसे? कोई पंडित पूजा नहीं करवाथे गा? हाँ, पूजा करे। संत महात्मा मन पूजा करवाइन। त ओकर बेटा हे कहि कहाथस, त दई ददा के बिहाव नहीं होए हे अउ लइका पहिली लागे हे। कइसे? अउ चल गणपति ओकर बेटा हे कहाथस, त दई ददा मन ओकर पूजा करही। आदि पहिली के देवता हे वो गणपति। माता के हृदय ल शांत करे बर वो ह बेटा बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्री बनाइस ते बनाइस, गणपति के आवाहन करे लग गे पार्वती मैया। आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। सुंदर गणपति आदि देव प्रकट हो गे। अब प्रकट होइस तब कहे लग गे महाराज, हे नी, आज मोर ममता के लाज राख ले। शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई के बूटा म गिरा दिस। कइसे? अउ पुत्र बना दिस। महूं प्रतिशोध में कहि पारेंव के महूं लइका बनहूं कहिके। कइसे? आज मोर पुत्र बन जा महाराज। तो पुत्री बन रही तिही में गणपति के निवास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के गोरा नारा लइका, हे नी? हाँ। काय आज्ञा हे माँ? कथे, खंग ल धर अउ जाके गेट में खड़े रह, मैं स्नान करत हूँ बेटा। अउ जबरदस्ती अंदर आए, उनका सर कलम कर देना। हाँ, हाँ माता जी कि धरिस फरसा अउ चल दिस गेट में, अउ ए पार ले ओ पार रेंगत ददा। अब मंतर पढ़त हे, कइसे? खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा कहा। अउ ओकर कोनो नहीं हे ना, ड्यूटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुफा म माता स्नान करत हे अउ गेट में खड़े होके एके ठन मंतर जपत हे, खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा। अउ एको झन नहीं हे, काकर मुड़ी ल पुद्दा हे। एती शिव जी के तपस्या टूट गे, बट ले आंखी ल उघार के देखथे, बट डारा बहराए नहीं हे ददा। हे नी, कचरा बगरे हे। शिव जी कथे, बा, ये रिसा गे हे ते नी आए। अउ नी नानहूं त छेछे डलिया बट डारा ल कोन फेंकही ददा? एला नाने ल जाए लाग। शिव जी उठ गे, डमरू त्रिशूल धरे हे, बड़े जान गला म सांप। एती देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ सांप डेरू धर के चले लग गे भोलेनाथ, त गा, हे नी? रेंगत हे, भभूत रमे हे गला म सांप, त्रिपुंड चंदन, हे नी, दूज के चंदा, हाँ, जटा म गंगा, बागंबर पहिरे हे, अउ चले लग गे डमरू त्रिशूल धर के। अब ये एक ठन मंतर जपत हे वो, खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा, कहेगा। शिव जी कथे, कैलाश में मुंडी उड़इया कोन हे ददा? एला कभू नहीं देखे हंव। हाँ, अरे बाला, हे नी, क्या नाम है आपका? शिव जी कथे, हमारा नाम कुछ भी हो, तुमको क्या है? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूं। शिव जी कहेगा, अरे मैं महाकाल, ते कोनो काल होस न जी, हमला का करना है? खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा। देख, शिव जी ल कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू आदि देवता, वहू आदि देवता, पावर दोनों के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, अरे अंदर में मेरी पत्नी है, अइसे किहिस गा। तब तो ये लइका कथे, खबरदार, अंदर में मेरी माँ है और मेरी माँ इतनी सुंदर है, तेरे जैसा बेढंगा क्या मेरा पिता हो सकता है? शिव जी बेढंगा में ढंगा कहि दिस गा। शिव जी कथे, अरे पार्वती, ये लइका ल बने बनाए, लेकिन एकर खोपड़ी खराब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर खोपड़ी ट्रांसफर करना पड़ही किहिस वा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, ये लइका ल बनाए बर बने बनाए, लेकिन एकर खोपड़ी खराब हे ददा। कइसे? पिता ल बेढंगा कहाथे, एकर खोपड़ी ट्रांसफर करना पड़ही। उठाइस के आंख तिलछुल, ये लइका घलोक धरे फरसा, खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा। शिव जी ल कहाय, शिव जी क्रोध में भर गे, उठाइस पिनाक तिलछुल अउ ढील दिस ददा। अरे पिनाक त्रिशूल से शंकर मारा संतो, ये बात हे सुंदर। शिव जी उठाइस पिनाक पिनाक त्रिशूल, गर्दन में वार कर दिस गा, पिनाक त्रिशूल हे वो। कइसे? अमोघ शक्ति, कटिस गर्दन, फूट के मुंडी भस्म हो गे। धड़ ह गिर गे, अउ धड़ गिरिस तब शिव जी त्रिशूल धरिस अउ चले लग, हे नी, मुंडी उड़ा दूंगा कहत रहे। अउ त्रिशूल धर के उहां प्रवेश करिस पार्वती, अउ पार्वती पुकारिस नहीं, त शिव जी ल देखिस ते लहू रकत में बुड़े हे त्रिशूल ह। अउ त्रिशूल ल देखिस तब तो रोए लग गे, बस भगवान, आज मोर पुत्र के हत्या कर दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती दौड़े लग गे, बेटा मेरे राजा दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। रोए लग गे पार्वती, बेटा आज तोर पिता हत्यारा हो गे बेटा, आज तोला मौत के सैया म सुता दिस बेटा, मैं का करों लाला रे। हाँ, कहिके भाई महतारी नी रोही जी, रोए लग गे गल पोटार के। शिव जी कथे, काकर लइका हे? कथे, त तिहीच लइका बनाबे, हमू बनाए हन लइका। अब लइका ल जब तक नी जियाबे, तब तक तोर मोर नी बने किहिस गा। शिव जी कथे, हे भगवान, एला मनाए ला आ रहेंव, तव बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला जिया। वीरभद्र ल कथे, वीरभद्र, काय? मुड़ी कहाँ हे रे? कथे, वो तो फूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्म हो गे मुंडी। हाँ, अब मुंडी भस्म हो गे, अब मुड़ीच नहीं हे त कइसे? पार्वती कथे, ल जिया महाराज। शिव जी कथे, बिन मुड़ी जिया देंव, जतर कतर रेंगत रही एती तेती। अब मुड़ी फूट गे कहत हों त कइसनो करके जियाबे तब बनही महाराज। कइसे? शिव जी कहे लग गे, प्रतिशोध में बालक बनाए। कइसे? हम बालक बनाए ते दुनिया के कल्याण करिस, अउ ते बालक बनाए वो हमको गाली बकता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने लइका बनाबे, खबरदार होशियार, मुंडी उड़ा दूंगा कथे ते। कइसे? हम लइका बनाए ते दुनिया के कल्याण करिस, अउ ते लइका बनाए नहीं, ते हमला गाली बकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके ल जिया, अब नी जियाबे तोर मोर तलाक हे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, अरे अब मुड़ी फूट गे, अब कहाँ करों? ए वीरभद्र, कइसे? मुंडी ले आव। त मुड़ी के दुकान उकान नहीं हे गा किहिस ओ। अरे जेकर धड़ तेकर मुड़ी, अउ एकर मुड़ी फूट गे त अउ कहाँ के मुड़ी? तब शिव जी कथे, एक काम कर। कइसे? जा मृत्यु लोक जा, अउ जे निष्प्रिय माता होही ना, हाँ, ओकरे लइका, हाँ, मुड़ी ल काट के लान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निष्प्रिय माता, बिन ममता के महतारी, उसने मिल सकथे? कइसे? अरे पशु पक्षी मन अपन लोग लइका ला बड़ प्रेम करथे, बिन ममता के महतारी दुनिया में मिलही? कइसे? अउ शिव जी का कहाथे? निष्प्रिय माता। हाँ, त काला उसने कथे महाराज, जे महतारी अपन लइका ला पीट के भार करके सुते होही, अंते मुंह करे हे अउ पाछू डहर फेंक दे होही नी लइका ला, उही लइका के मुड़ी ल गोंद के लानबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव महाराज किहिस गा, वीरभद्र आगे, कते महीना? सावन भादो के महीना, रच रच पानी बरसत। सावन आयो रे, बरखा लायो रे। सुंदर, रच रच पानी बरसत हे। पहिली अब्बड़ पानी गिरे ददा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नदी नरवा पूरा आहे। ये सावन भादो के महीना, रच रच पानी गिरत हे। पहिली अब्बड़ ठंडा, अब्बड़ पानी। त गा, ये पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी। पहिली अब्बड़ चाहा पिए, दूसरा घर सिरज के जाए। हाँ, अंगीठा बारे त कहाँ जुई कहे, आ ना, आ ना, तोर आदत रद्दी तेला जानत हँव। अच्छा ठउका पियेच के जानत हे दई कहे। हाँ, सियनहा मन चार घर चाहा नी पीतिस ते ओकर पेट नी भरतिस। कइसे? भाईचारा रहिसे। अब तो कोनो ल काकरो से कोई मतलब नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी। पहिली अब्बड़ ओंठ चटके, अउ चांटते तउ चटक, अउ चांटते तउ चटके। पहिली कहाँ के बोरो प्लस गा? क्रीम मिरीम कहींच नी रहिस हे। अब तो अइसे अइसे क्रीम निकल गे हे, ओला चुपर दे अउ रात भर परे रह, कहींच नी होय तोला। त गा, पहिली अब्बड़ चटके ओंठ हा, हे नी? हाँ, ओंठ चटके, हाँ, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी, तरी डहर गोरसी लगाए, डोकरी मन, हाँ, खटिया डोरी, हाँ, सुताए नाती नातरा ल, कांचा हो जाए त सुखा जाए। अब लइका ह थोरे उठही वो, गोदरी कथरी, नावा रथे तेल गोदरी कथे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते कथरी। कइसे? अब नेवार आगे, अब नेवार में बोरसील लगाबे नहीं तो कनिहा भुंजा जाही। बोरहा मत रबे, वो नेवार थोरे सही। कइसे? अब पहिली डोकरी ढाकरी सन सुते, दादी मन सन, अउ नाती नात हमन खुदे सुतन भाई। हाँ, डोकरी दाई मन सुताय पोटार के, है नी? एक झन नाती पोटारे त एक झन कहा, मैं कथे, मैं नहीं सुता तो कहा जगह नहीं, चल। क्या बात है सर, क्या बात है सर। अइसे कहे। अब तो बहू बेटी मन सुतन नहीं दे, डोकरी मन सन। हाँ, लइका जात रही, कहाँ जा रही? दादी माँ करा, चल, खांसती उसके पास सोएगी, कहात रथे। हाँ, ते नहीं खांसत दुखाही, ते उसनेच रथे। है नी? भाई, सब ला तो आज दिन बुढ़ापा आना हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, पहिली के जवान लइका मन हो जाय तब बर बिहाव बर डोकरी दाई मन ला, है नी, कहाँ तिही कतेन दाई, ए साल तो नतनीन के बर बिहाव कर देते। ममा दाई, डोकरी दाई मन हा खंधोय, बेटी, ए साल धान पान बने होय हे, हाँ? हाँ, सगा ही तोला दे देबोन कही। मन के बात ला नाती नतरा मन, डोकरी दाई, ममा दाई कर बता, हाँ? ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ? त तो गाना बने हे, ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। त पहिली डोकरी दाई, ममा दाई मन सन सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते अपन लइका ल भरे बरसात में अंते फेंक दे रही गा। सब पोटार के सुते हे मृत्यु लोक में। हाँ, पाबे नहीं करिस उसने महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोजत खोजत वीरभद्र चले लगे कहाँ? कदली वन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कदली वन में गिस नहीं, त एक ठन हथनी अलग सुते हे, ओकर लइका अलग फेंकाय रहा। हाँ, वीरभद्र खोजत ले अल्लर हो गे, कहीं हो इनका गोंदहूँ किहिस हो। अउ हाथी के मुड़ी चाक ले गोंद के धर के लान लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे भोलेनाथ, मनुष्य योनि नी मिलिस, एके ठन महतारी अइसे रहिस जे अपन लइका ल अंते फेंक के सुते रहिस। अब इही मुड़ी लाने हो कथे, लान कहीं हो। ओ मुड़ी हाथी मुड़ी ल धरिस, धड़ कटे रहय तेमे जोड़ दिस, तीरे टीला बिल्डिंग कर दिस। शंकर जी के बिल्डिंग करे ल बाँची, जुड़ गे, लइका खड़े हो गे, हर हर महादेव कथे, हाँ, ये दे मुड़ी ठीक हे ददा। अब वो खबरदार होशियार मुंडी उड़ा दूंगा कहे। ये मुड़ी ठीक हे। पार्वती, लइका जी गे कि पार्वती देखथे त बड़े जान सुपा असन कान, सोन, इसने नी रहिस हे कथे, इही ह बने मुड़ी। वो मुड़ी खराब रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवेकी मुड़ी हे, ज्ञानवान। अब आज ले एकर पेड़ी नाम धर देत हों कि कइसे? गज मतलब हाथी, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम गजानंद होही। पार्वती, आज ले तोर लइका के नाम गजानंद होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में प्रथम पूजनीय देवता होही, मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस हे, तब तो पार्वती के मन आनंद हो गे। हाँ, प्रणाम करे लगे गजानंद। बड़े बेटा के नाम सदानंद अउ छोटे बेटा के नाम गजानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दो पुत्र हो गे, काकर? गजानंद अउ सदानंद, मानस पुत्र हे एमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया बइठे हे, दोनों पुत्र हे, सदानंद अउ गजानंद, मानस पुत्र। तब ओकर मन में एक ठन अउ इच्छा जाग गे, शिव जी माला जाप करत तेकर चल दिस, हे नी? अउ मन में का सोचत हे, अजी एक झन हो जती, एक ठन हो जती मोर राजा दुलारी। शिव जी तपस्या में बइठे हे, तेकर जाग कहत हे। हाँ, भोलेनाथ कथे, काय पार्वती? हाँ, अब दू झन बेटा हे, तेला जानतेच, त मैं नी जानत हों। बेटा हे दू झन तेला, एक झन के नाम सदानंद, एक झन के नाम गजानंद। हाँ, त अउ का बात हे, मैं जानत तो हों बेटा हे तेला। त मोर मन में इच्छा हे महाराज, एक झन तो बेटी दे देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, हाँ, हे नी त उला टूरा बनाए तेला उदारी टूरी बना डार रहते। कइसे? मन में क्रोध रहिसे, प्रतिशोध रहिस, त ओला बेटी बना डारते। अब दू झन बेटा हे त नी बनत हे, अउ बेटी मांगत हे। कइसे? दे देन महाराज, दुनिया ल ते सब देत हा, ते मोरो इच्छा ल पूरा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नहीं हे कहे सही दिखथे भोलेनाथ करा, लेकिन दुनिया ल उही देत हे। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। कहीं नहीं हे कहे सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देत हे ददा। पार्वती कहे लगे, महाराज, एक झन तो मोला बेटी दे देते। अइसे कि शिव जी कथे, बेटी चाहिए? कथे, हाँ। त एक ठन मांगथे ते 10 ठन देथों मैं। 10 झन टूरी दे देंव, काजर पाउडर लगात रबे। अई 10-10 झन ला का करबो दई? हे नी, शिव जी कथे, एकड़ा नी देंव, जोड़वा दूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तपस्या में बइठे हे, अउ तपस्या में बइठे हे तब, हे नी, गर्मी फेंके हे, आँखी में चिपरा निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भांग धतूरा खवैया, जतका दुनिया ल विनाश करथे, तेन शिव जी अपन ऊपर ग्रहण करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हलाहल जहर जल सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। देवता असन ले साथ रही, तेला समझाओ। कइसे? हे नी, दुनिया नहीं बांचती, तेला शिव जी अपन ग्रहण करे। नानमुन बात हे। कइसे? सांप डेड़ू चाबही त बांचबे? नानचन बिछी कोचक देथे, दे दे, ये ददा हो जाथे ते। हे नी, हर चीज के निवारण करत हे शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जतका हे सबला उही ग्रहण करथे, उही संभाल सकथे ददा। महाकाल हे वो, वो मरेच नहीं कहीं पी दिही तभो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल गंजेड़ी मन मरत हे, तपनी तपत हे। हाँ, शिव जी के नाम ले ले के अपन मन जमात हे। शिव जी संग सकबे ते हे। कइसे? हाँ। बड़ चिलम शंकर जी के, इंकर मन के हे डिलीटरी वाला। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। हाथ तोरे अजर हा, जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर। हाँ, सरर सरर के ही हंस खसई खाथे, अबक तबक मर जही कारे के हे गलई। अउ कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी के प्रसाद हे त नहीं पीबो? या। त वो आटा प्रसाद ल नी खात ददा, हे नी, अउ उहाँ दूध केरा सब चढ़ात तेला खा, त नहीं, वो मरे के उपाय करत हे। हाँ, शंकर जी पीथे त नी पीबो, शंकर जी जहर ल पी दी, चल न मुसवा दे घोर के पिया देथन तोला। मरइया बांचबे, पीबे ते, वो अजरा मरे त कहीं पी दी। अब वो दुनिया के कल्याण करे बर पिए, कइसे? ते काकर कल्याण करत हा? जहर ल पी ते दुनिया के कल्याण कर दिस ओ, ते गांजा ल पी काकर कल्याण करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरे के रद्दा ल अपनाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाओ। आजकल जवान लड़का मन नशा में व्यस्त हे, वह चार ठन ल एके घांव अइसे चिरही अउ अइसे हलाए वाला आगे हे आजकल अइसे। एक झन अइसने करत रहा, मैं कथों कहीं लाग लुगा दे, नहीं गा वो गुनगुना चलत हे कहिस। हव, अउ एके घांव डारही, अउ हाँसही तोर मुहूँ ल कहाँ कहाँ देखे राजा रहा कहे। वो दांत में खैरी रचे गा, रापा में खड़ोरबे त नहीं निकले। कइसे? अउ जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? हव, आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे। हव, 4 साल हो गे बबा, लड़की नहीं मिलत हे कथे। हव, हाथ ल बिचार दे, तोरे बिचार खराब हे अजरहा, काला बिचार दे। अउ कोनो डहर ले लड़की मिली गे, जोड़ी जांवर बनाई दी, त वंश आगे नहीं बढ़त हे। काबर? नशा में खून पानी हो गे, वंश आगे कइसे बढ़ही? कइसे? अउ बहू आहे तेला सजा हो गे, ओला सुनात हे सास मन। सब घर के नाती नतरा गे बहिनी, हमर घर कहीं कुछु, तोर टूरा अजरहा हे। वो बहू दोष मत लगा दे। कइसे? पेड़े में ठिकाना नहीं हे, फल फूल के का ठिकाना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ। कई झन बेटी बहू मन अइसने तानच में मर जात हे गा, हे नी? ये कहाँ कहाँ एला नान डारेन दई लोग ला लइका, हे नी? खराब काकर हे तेला जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो नशा से मुक्ति पाना हे हो। अउ छोकराच मन ला नी कहत हों, आजकल तो छोकरी मन घलोक शुरू कर दे। घर वाला एक गिलास ते घर वाली दू गिलास। कइसे? हे नी, त दू गिलास वाली नी डांटही ओला पाखा में। हे नी, ये सब बात हे दादा, गड़बड़ हो गे हे, त नशा से मुक्ति पाओ। चाहे माता मन हो, चाहे पिता मन हो, नशा में काकरो कल्याण थोरे हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन।